सखी लोग का कहता चलो हो समझी लो खाना खाता तरी माझी मारी माझी माँ देवा बारिशी गईले माझी मारी माझी माँ देवा बारिशी गईले तरी माझी मारी माझी माँ देवा बारिशी गईले माझी मारी माझी माँ देवा बारिशी गईले अब आंगन में लाग गईले काई रे मन धीरे धीरे अब आंगन में लाग गईले काई रे मन धीरे धीरे पानी भर चलली राजा जनक बहू पानी भरे चलली हो राजा जनक बहू पानी भर चलली हो राजा जनक बहू पानी भरे चलली हो राजा जनक बहू अब टंगरी गईले लाई का हो गई अब का हो खो बिछला के गिर गईली बिछला के गिर गईली कोई बा उठावेला के मरद बा हां जैन बाबू कहाँ होगी सरकार ने उठा दिया आए भैया आओ दे भैया के आए वाह आ खलिए ना हां गोड़ धक्का उठाई अब उठा बना चला ना राजा जनक क्या बात है बाबू कमालू सिंह जी छोटा रे मना धीरे धीरे तोरा नाला जले लाग गईले छोटा रे मना धीरे धीरे इनका पानी टंकी में लग गईले चोट रे इंगरा ठंडी घर में लाग गईले चोट रे मन इनका नल जल में लग गईले चोट रे इंगरा टंग आही बाप वाह अच्छा एक मिनट यही पर रही हाला श्री बुधन बाबू के तरफ से पुरस्कार बा उठावे के तो उठा दे ई है ना हां एक सेकंड अरे एक सेकंड अब का करे के बताइए ध्यान दीजिए जौन कहत है तन काम करे के पड़ी गौरी कम कर दी जौन कहम तन करे के पड़ी देखिए बा वाह आजर टोले ढाली आजर टोले बाजर टोले हां धीरे हो गई आजर टोई समझ आजर टोई पाजर देखी ई भगवान के दरबार है ई भगवान के दरबार है ए भगवान के विवाह में कुछ हंसी भइल खेला भइल कुछ मजाक भइल कुछ हंसी खेल भइल ई सब अच्छा बात बा बहुत बढ़िया चीज बा समधी लोग खाना खाइल विदाई हो गए जनकपुर में चल गए लो आई अयोध्या में चल गए अब देखी भगवान श्री रामचंद्र जी के मटकोर की विधि होता खड़ा होती है सीधा रहिए थोड़ा अच्छा तरह कुदारी लगा कुदारी लगा ले कुदारी भगवान के पहले हरजन भाई मानव लेके दीवारी बैठल बने हाल कुदारी ले आ ओखर मुसर हां ठीक बा रखिए ही रखिए गल बना लिया आराम से रह पानी का चला इंडो ले इंडा
पहले कुदारी मंगाई ना एले गए भगवान के मटकोर होता आ हरजन भाई मानर लेके दुआरी बैठल बड़े तो सखी लोग का कहता अरे बजा भैया चामरा बजाओ सहानाई पैसा ना दियाई तले मानर ना बजाई एक मोटरी पूरी दिवा दे मौगी इनकर खाई घरे ना ले जाइए इनकर गोदन कुटाई मार खोइए बेलना से तो रोइए माई माई आ रात भर दाचियर बढ़ेबुओ ना भेटाई का है ये बात पर ख्याल करी केकर पूजा होला माँ माँ अन्न माँ मने माई माँ मने माई आ नर मने आदमी 9 महीना दिन पर अपना माई के पेट में हमनी के रही सन आ 9 महीना दिन के बाद माई के पेट से जब बाहर आदमी आवेला तो भगवान पूछी ले का हो माई के पेट में के बात याद बा अत कहाँ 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 ना याद नहीं खे ले लो